बड़ी सौभाग्य की बात बा कि आज भोजपुरी माटी चैनल के माध्यम से हम प्रमोद शर्मा व्यास के गीत सुनावे के मौका मिलल बा। हमरा तरफ से यदि कोनो भूल हुई आपन भाई बंधु समझ के क्षमा करब। सबे गीत पसंद आई लाइक सब्सक्राइब करे के हो सबसे पहले एगो देवी गीत सुनल जाओ। सहारा दयाज है अभागा के सारी दे सहारा दयाज है अभागा के बुद्धि विवेक नाही कुछ हमरा ज्ञान बा सुनिला ए मैया बुद्धि ज्ञान के तू दाता हो। एही से मैया हमार तोहरे पर आशा तोहरे पर आशा बा दयानिधि माता तोहरे पर आशा बा दयानिधि माता तू दीनन पर दया कर। अरे ना चाही मैया हमके दौलत खजाना सर करूं याचना मैं तुम्हारा। एगो भक्त माई से कहता हे माई तोहर बहुत कृपा आसीन है आसीन दया है तनी हमरो पर एक बेर फिर तू रौर कृपा से जग में बाबूजी यार रे माई रौर कृपा से जग में बाबूजी यार रे माई
अवतार हो के नरसिंह बनल लोग लेके दौरा छूटी हो आके हाथवा में लेके तलवार रे माई लेके हाथवा में आजा तलवार रे माई सोना आई बुना तलौके लायनार रे माई सोना आई बुना तलौके लायनार रे माई भरल